ये दीवार ला आप मन देखत हो, पूरा पूरा खंडर हो चुके हे। ये मंझगांव के हरे। तो भैया जी, आप मन यहाँ पे कवर्धा में कब से ये दुकान लगात हो अपन यहाँ पे? यहाँ दुकान लगात 25 साल हो गया। 25 साल। तो दिन भर में कतेक रुपया कमात हो? वही आ जाथे 500-700। तो एमा पूरा अंगूठी हे और ये पचरतन अंगूठी हे। ढोलकी ताबीज भी है। हाँ, ढोलकी हे, चीज हरे। वो दांत कोड़ने का। हाय फ्रेंड, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, आज मैं आप मन ला बहुत ही जबरदस्त इंसान से मिलाने वाला हूँ और वो बहुत ही पुराना हरे संगवारी हो। ये जगह में हमेशा मैं आता जाता हूँ, तो ओला मैं देखता हूँ। तो आज मोर दिल करिस कि मैं ओकर वीडियो बनाऊँ और बहुत ही पुराना चीज लेके भैया यहाँ पे बैठे थे। कतेक साल से यहाँ पे अपन धंधा पानी चलात हवय, ओला भी आप मन ला वीडियो के माध्यम से पता चल जाही। और आप मन देख सकत हो, ये हरे सामने में गुरु नानक गेट है संगवारी हो, और ये तरफ आप मन देख सकत हो, ये हरे गांधी मैदान, और ये जस्ट में पुराना मंडी हरे, जैसे कि आप मन देख सकत हो। और यही जस्ट दीवार के पास भैया डेली रोज बैठथे और का बेचथे, वोला आज आप मन ला वीडियो के माध्यम से पता चल जाही। और कहाँ के हरे, कब से यहाँ पे दुकान लगाथे, वोला भी। लेकिन मैं बहुत रोज देखत रहे हूँ, लेकिन आज मोर मन करिस कि मैं ओकर वीडियो बनाऊँ, तो आप तक पहुँचाऊँ। अगर आप मन ला लगही बढ़िया ये वीडियो ह, तो जरूर आप मन सपोर्ट करू संगवारी हो, और ये चीज से आप मन जुड़े रहो। पुराना चीज, पुराना समय के सब सामान हरे, जो अब धीरे धीरे नंदात जाथे। बड़े बड़े स्टोर में जा जाके इंसान ह लेथे, तो इंखर मन के दुकान ला भूल जाथे। लेकिन भैया, आप इतना साल से पुराना हरे और यहाँ पे डेली रोज आके बेचथे, तो आप मन भी कभी ना कभी एक आध दिन आके खरीदी जरूर करहू। तो आओ, चलो बातचीत करबो आज भैया से। तो वीडियो बहुत खास होने वाला है। जेन भी नया हो संगवारी हो, तो मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू। तो आज के वीडियो ला शुरू करथन। तो ये देख सकते हो आप मन, सबसे पहली ये देखो, ये तरफ हरे, ये सामने में देख सकते हो, ये गांधी मैदान हरे और ये तरफ गुरु नानक गेट है और ये सामने में आप मन देख सकते हो, ये मंडी हरे, पुराना मंडी अपन कवर्धा के। और जस्ट यही बगल में आप मन ला मैं दिखाऊँ, ये देखो, दीवाल के बगल में भैया बैठे हैं मेरन। तो यहाँ पे देख सकते हो, सामने में भैया जो खड़े हुए हैं और ये देख सकते हो आप मन स्थिति एमे के दीवाल के, और यही पास पूरा अपन लाइफ निकालत भैया दुकान लगाथे। और आप मन भी डेली ये रोड से आत जात हो और ये भैया ला जरूर देखत हो। तो ये भैया बहुत ही स्ट्रगल के साथ यहाँ पे, और डेली धूप रहे, बारिश रहे, ठंडा रहे, गर्मी रहे, रोज यहाँ पे भैया के ये छोटे से प्यारा सा दुकान लगाथे। और ये बहुत ही अपन जमीन से जुड़े हुए और पुराना, ये पुराना समय के पूरे श्रृंगार है। यहाँ पे हर प्रकार के चीज आप मन ला देखे ल मिल जाही, तांबा से लेके पीतल के, और ये हर चीज के आप मन ला मिल जाही यहाँ पे। और ये भैया लेके बैठथे यहाँ पे, और ये देख सकते हो आप मन, डेली आप मन ये रास्ता से जात हो, ये रोड ला तो आप मन जानते हो, ये सामने में रमन मेडिकल हरे, और यही पास देख सकते हो मस्त मस्त यहाँ पे चूड़ा रखे हैं, ऐठी है, ऐठी है ना जी? हाँ, चूड़ा है, चूड़ा। एहू चूड़ा है लड़का मन के लिए। तो देख सकते हैं पूरा चूड़ा है और बहुत ही सुंदर सुंदर। और यहाँ पे दाई दीदी मन बर मस्त मस्त माला है। और ये जो है, हाँ, तो अभी आप मन ला हमन पूरा एक एक चीज के नाम बताबो। और यहाँ पे हर प्रकार के ये पुराना श्रृंगार है, ये सोना चांदी जैसे गहना पहनते ना, वही प्रकार के यहाँ पे आर्टिफिशियल गहना और बहुत पुराना तरीका के गहना आप मन ला यहाँ पे मिल जाही। तो आवा चलो अभी भैया से बात करबो। तो ये देख सकते हो, जय जोहार भैया। जय जोहार। तो आप मन अपन नाम बताना सबसे पहली। हाँ, ललित सोनी, मझगांव। मझगांव के हरव? हाँ, मझगांव। आप मन मतलब कवर्धा के नो हव? नहीं, मझगांव। तो देख सकते हो, ललित सोनी जी मझगांव के हरे। तो भैया जी, आप मन यहाँ पे कवर्धा में कब से ये दुकान लगात हो अपन यहाँ पे? यहाँ दुकान लगात 25 साल हो गया। 25 साल? हाँ। और मात्र यही जगह में? हाँ, यही। अउ कोनो में नहीं लगा है? नहीं, नहीं। मतलब कवर्धा में अपन मात्र ये गांधी मैदान के दीवार के जस्ट सामने में। हाँ, 25 साल से? 25 साल। रेगुलर? रेगुलर। तो देख सकते हो संगवारी, 25 साल से भैया ये पास दुकान लगाथे। और आप मन और कहीं जात हो दुकान लेके अपन? हाँ, और मार्केट भी जाता हूँ, बाहर भी। ऐसे बाहर भी जात हो? हाँ। और कितना बजे से शुरू हो जाते आपकी ये जो स्टॉल है? 12-1 बजे। 12-1 बजे से? हाँ, हाँ। और कै बजे जात हो यहाँ से? यहाँ से 6-7 बजे। 6-7 बजे। हाँ। मझगांव फिर चल देत हो? हाँ। तो दिन भर में कतेक रुपया कमात हो? वही आ जाथे, 500-700 रुपया आ जाथे। आ जाथे डेली? हाँ, डेली। डेली। मतलब ये चलत ना, मतलब ऐसे तो नहीं है कि जैसे समय के साथ साथ धीरे धीरे नंदात जाथे तो ये चीज ले लेथे कि नहीं लेवे, मतलब ये जानना चाहता हूँ मैं। हाँ, चलथे, चलथे भी। चलथे, लेकिन कम चलत होही, है ना? हाँ, कम चलथे। तो देख सकते हो, वही 500-700 तक कमा लेथे भैया, है ना? तो 25 साल से है। हाँ। यही मतलब आप मन के जीवन यापन होवत हे कि दे। हाँ, हाँ। है ना? हाँ। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, 25 साल से भैया ये दीवाल आप मन देखत हो, पूरा खंडर हो चुके हे। ये दीवाल के जस्ट सामने में 25 साल से भैया ये दुकान लगात आत हवय। और ये मन ला का का सब बोले जाथे, बताओ नहीं। ये अंगूठी बोले जाथे, अच्छा, पचरतन वाले। पचरतन वाले। हाँ। कौन सा पचरतन? ये मन सब? हाँ, सब पचरतन वाले। तो ये पचरतन अंगूठी, जैसे कि आप मन देख सकते हो, एमा पूरा अंगूठी है और ये पचरतन अंगूठी है। ढोलकी ताबीज भी है। हाँ, ढोलकी है, ताबीज भी है। तो एक जो अंगूठी है, इनकर मन के कतका लगात हो अभी एक ठोक के? ऐसे 50 रुपया है, तो हाँ। जैसे हिसाब से। मतलब वो, हाँ। मतलब साइज या ओखर हिसाब से मिलत होही ना। हाँ। तो ये देख सकते हो, यहाँ पे पचरतन अंगूठी है, तांबे के है। ये तरफ ये देख सकते हो आप मन, है ना, तांबा है, चूड़ा है, पायल वायल भी है। पायल भी है। ये देखो, पायल मन ला कैसे देथस हऊ? वो 200, 250, 300, ऐसे। अच्छा, और बेचा भी जाथे ना? हाँ। तो ये सब, ये घुंघरू वाले है, कतेक के होही? वो 150 रुपया का है। 150। हाँ। तो देख सकते हो संगवारी हो, और ये बहुत पुराना चीज हरे, जो अपन हमेशा से चले आथे। आजकल तो सोना चांदी के अब रेट भी बढ़ गए हे और मनिहारी सामान स्टोर मन में भी जावे तो एक ठो चीज 500 भी न मिले नहीं। और दे का चीज हरे? वो दांत कोड़ने का, कान खुजलाने वाला है। अच्छा, तो देख सकते हो, एमे दांत वांत में जैसे कुछ फंस जाथे ओखरे, हाँ। और कान भी, हाँ। से मैल निकाले के हरे कि दे, है ना? तो ये देख सकते हो आप मन, बहुत ही बढ़िया बढ़िया चीज आप मन ला मिल रही। और ये जो है ब्रेसलेट है, ब्रेसलेट वो चाहिए वाला लेवा तो वहाँ पे देख सकते हो। ये देखो, यहाँ पे लेने के लिए पहुँचे हुए हैं भाई। और दांत वाले पिन लेवा दे, दांत खोदरे के। कान साफ करे वाले। कितना रुपया मिलथे एक ठो? 20 रुपया। ये देखो। हाँ, तो ये देख सकते हो, यहाँ पे अंकल जी लेवत हवय, दांत खोदरे के, कान खोदरे के, दोनों मिक्स है यही मा। तो ये देख सकते हो यहाँ पे। ए का चीज हरे भैया? हाँ? ए का चीज हरे? वो घोड़ा के नाल। अच्छा, घोड़ा के नाल। तो यहाँ पे देख सकते हो, घोड़ा के नाल भी मिलथे। और ये देखो, इतना समय से भैया यहाँ पे डेली, प्रतिदिन ये मार्केट लगाथे। और ये देख सकते हो, यहाँ पे बढ़िया बढ़िया चूड़ा है, लइका मन बर भी हवय। और ये सब तांबा के है, बहुत ही बढ़िया बढ़िया चीज है, नाक के है, पायल है। तो ये सब चीज ला, अपन जमीन से जुड़े हुए चीज ला बिल्कुल मत भुलाओ संगवारी हो, आप मन भी आए करो और ये भैया के पास जरूर खरीदी करो। और ये देखो, जैसे दादा यहाँ पे दांत खोदरे के लेवत हे तांबे के, काय रिएक्शन नहीं होय तांबा उम्बा से, दांत कान खोदरू तो फायदा ही होथे। तो ये देख सकते हो आप मन, बहुत ही सुंदर सा। तो जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो, आप मन ला मैं आज बहुत ही खास और जबरदस्त इंसान से मिलाए रहा हूँ। भैया हरे मंझगांव से, 25 साल से ओकर दुकान यहाँ पे चलत हे। गांधी मैदान ये जो हवय संगवारी, ओकर सामने में पुराना मंडी है और दीवार ला आप मन देख सकते हो। पानी, बादर, गर्मी, धूप, बरसात, कोई चीज आज तक हिला नहीं सके। 25 साल से भैया यहाँ पे दुकान चलात हे और बहुत ही ओरिजिनल चीज यहाँ पे रखथे। आप मन देख सकते हो, ये सब चीज पायल और ये पचरतन की अंगूठी वगैरह है। यहाँ पे पूरा, कहे जाए तो लड़का मन के लिए ये सब है, चूड़ा वगैरह है। यहाँ पे देख सकते हो आप मन, तो आप मन आके जरूर भैया के पास खरीदी कर सकते हो। आऊ तो अच्छा अच्छा चीज आप मन ला सस्ता सस्ता दाम में मिल जाही, तो आप मन जरूर आना। और संगवारी हो, ईसन चीज ला बिल्कुल आप मन सपोर्ट करे करो। जैसे कि मैं आप मन ला हमेशा छोटे छोटे दुकान है उनकर मन के ला दिखात हूँ, काबर कि मैं ये जमीन से जुड़े हुए चीज ला दिखाना चाहता हूँ अपन वीडियो के माध्यम से। तो आप मन भी देख के जरूर आए करो इखर मन के पास लेवे बर, काबर कि ये सब चीज अब धीरे धीरे करके नंदात जाथे। सोना चांदी और बड़े बड़े ज्वेलरी और एक से एक स्टोर हवय, वहाँ सब लेथे जरूर, लेकिन इखर मन के भी दुकान ला देख सकथो आप मन। ये हमेशा की तरह रोज लगाथे, आप मन आहू तो थोड़ा से हेल्प हो जाही तो जरूर आना। और अगर मोर वीडियो आप मन ला जरूर अच्छा लगिस होही तो दिल से आप मन लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू संगवारी हो, बेल आइकन ला दबा दू। तो वैसने मिलबो आप मन से मैं नया वीडियो के साथ। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।